जोंधरी, केला ही। तेला भारी पॉपकॉर्न कहाथे। पॉपकॉर्न कहाथे, पॉपकॉर्न हे। ते ये दिखाए तो भाई, ये दे। हाँ। ओमन ला कहि देबे, तुमन गलत लिखे हा। आप कौन? पॉपकॉर्न नहीं। हाँ। एक इंग्लिश नाम है, कौन अच्छी सी लगती है। हाँ। है ना, इंग्लिश नाम है। वाह, वाह, वाह। ना, ना, ना। अब छत्तीसगढ़िया में का लिखे? जोंधरी के। हाँ। जोंधरी। जोंधरी, भुट्टा। भुट्टा तो। ऐसे लत कहिथे भुट्टा। अब वो का कहिथे एला? ज्वार तो अलग लगथे ना। हाँ, वो छोटे छोटे रहिथे। अरे भुट्टे कहिथे कि अउ कुछ, अउ कुछ भुट्टा ही कहिथे। हाँ, ओ, ओ, ओ। हिंदी में। हिंदी में भुट्टा कथा, छत्तीसगढ़ी में जोंधरी। हाँ। भुट्टा नहीं कहिथे। ले सोच ले फिर बता। वो तो कौन? हाँ, आप काम करते हैं। वाह। जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी टाइम हो गए हवय, 11 बज गए हवय अउ मैं नहा धो डरे हूँ, है ना। अउ अभी बनात हव मैं सब्जी, सब्जी बनात हव, अंडा आलू के बनाहूँ, उबालत हव अभी। अउ बने हे चुरचुटिया बने हे अउ दाल बने हवय। अउ हमर बर कुछ सब्जी नहीं हवय। टमाटर डाल दे चुरचुटिया ले से मैं खा सकत हव, लेकिन ओमा टमाटर डला गे ना तो नहीं खाओ। तो तुहर मामा अभी नहीं खाए हवय चुरचुटिया, तो ओखर अउ मोर बर अंडा के सब्जी बनात हव, है ना। अउ दाल तो बनेच हवय, तो ऐसे थोड़ा मसाला वाले रही रसा टाइप ना, तो एमा खा लेबो। अउ दाल ह फिर बच जाही। तो मैं बस नहा लिए हव अउ पापा स्कूल चल दिए, तो मामा अपन ड्यूटी में चल दिए। अउ मोर दादी भी आए हवय, तो दादी अभी नहात हवय अउ अम्मा ह बर्तन धोत हवय। सब अपन अपन काम करत हवय। तो चलो फिर वीडियो में कंटिन्यू बने रहो, मिलथन थोड़ा देर के बाद। जात हव, उबला गे होही, फिर छील उल के फिर ओला फ्राई व्राई करके जल्दी से बनाहूँ। तो संगवारी हो, एती बर दे उबला गे अउ अब मैं ठंडा करत हव, ओकर बाद फिर छील लूँ। तो संगवारी हो, एती बर पापा लाए हवय साग भाजी। तो संगवारी हो, एती बर कुंदरू, अदरक, चाय बनाओ, चाय कहत हूँ, अदरक, नींबू, अउ लाल भाजी, एती प्याज हे, अउ मुनगा सुधार के रखे, लेकिन मुनगा नहीं बने हमर घर। अउ कुछ हे, अउ कुछ, अउ कुछ, अउ कुछ, अउ कुछ, एती रखाए दे। भूंजी मछली हवय, एती बर छोटे छोटे वाले भी हवय। तो चलो फिर मैं चाय बना लेथव। एती बर्तन सब रखाए हे। तो संगवारी, अभी शाम हो गए हवय, 6 बजने वाला, 45 हो गए हवय। मैं बना लेथव, आज चाय नहीं बनी। अउ दादी, हमर घर दादी सुबह शाम चाय पिए हे, तो ओकर बर चाय बनाओ। अदरक लेके आ जाथन। खोखर्रा डोकरा हे, खोखर्रा। एला ना मैं ह कद्दूकस करके डालहूँ। ये है अदरक घिसे के, एमा घिस के डालहूँ। तो संगवारी हो, एती बर चढ़ा दिए मैं। पकन देथन एला। साग भाजी मन ला भिजो म दिए, कुंदरू, अदरक, एती नींबू हे, एती लाल भाजी, अउ एला निमारे रहिसे अम्मा ह, साफ करे रहिसे, बनाबो कहिके, लेकिन भूंजी ले आए पापा, त ये बने जलाए हंव। चाय भी खौल गे मोर। तो संगवारी, चाय निकाल दो। तो संगवारी हो, एती बर मोर साड़ी सिला के आ गे हे, ब्लाउज सिंपल से सिला हे। देख नाप दे। ए मोर तीजा के साड़ी के एखर ब्लाउज हे। ओती बर अम्मा ह टमाटर वगैरह काटत हेवय। तो एक आध दिन मैं ह ना आप मन से अपन साड़ी कलेक्शन फिर से शेयर करहूँ, जो नया नया अभी जो सिलवाए हों ना, ओ मन ला कमेंट करके बता काला काला देखना है मोर साड़ी कलेक्शन। संगवारी हो, एती बर खाना पीना के तैयारी स्टार्ट हो गई है। तो हमर यहाँ डबल अउ ट्रिपल सब्जी बनथे, है ना। तो मोर बर तो अलग ही बनथे, काबर के मन टमाटर वाले खाथे अउ मैं अभी टमाटर वाले नहीं खात हूँ। अउ बहुत सारा सब्जी ला मोला खाना भी नहीं हवय, नहीं दे करे खाए बर बहुत सारा सब्जी ला। तो एती बर यहाँ अम्मा पापा अउ दादी बर तीनों झन बर भुंजी बनात हंव टमाटर वाली। अभी टमाटर में इतना अच्छा से पिघले नहीं, नमक ला डाल दूँ पिघलही के। अउ एती बर मोर बर बनाए हंव चार ठो फिश ला भूंजी के दे। सिंपल बनाए हंव, बस कुछ नहीं डाले, बस प्याज अउ जीरा के फोरन दे हंव, नमक, मिर्ची, धनिया पत्ती अउ थोड़ा सा एवरेस्ट अउ हल्दी। ये दाल बचे तेला थोड़ा मामा बर फ्राई करहूँ अउ एमा के टमाटर के चटनी निकालहूँ ओकर बर फतफा, फिर ओमा खाही ओह। एती बर ओकर बर भूंजी। तो संगवारी हो, एती बर भुंजी ल डाल दिया धो के। अउ एती बर तुम्हर मामा बर टमाटर चटनी निकाल दिया, फतका अउ दाल ला फ्राई करे बर एती काट लिया टमाटर, मिर्ची, प्याज अउ धनिया पत्ती। एती बर अंडा भी चढ़ा दिया, अम्मा हमन ला चावल धो के दे दिए हे। तो संगवारी हो, एती बर दोनों सब्जी अउ दाल भी फ्राई हो चुके हे। दे धुंधाथे। एती पैना भी फोड़ डले हूँ, डब्बा का थोड़ा सा। एती बर सब्जी में रखा है, ये गंदा बर्तन।